यीशु हेबे तुम साथी दूर हेब भय भ्रांति से तो जगतर ज्योति अंधकार हेब इति प्रात ज्योति जीवन जला प्रात ज्योति। नमस्कार प्रिय दर्शक बंधु, ख्रीष्ट सम्मिलित मंडली द्वारा आयोजित एवं प्रसारित हेउथुवा प्रत्येक दिनर यह कार्यक्रम प्रात ज्योति को आपण मानक विशेष विशेष स्वागत जनाऊँगी। आपण माने यह विशेष कार्यक्रम द्वारा आपण मानक जीवन रे भिन्न भिन्न प्रकार नूतन अनुभूति गुड़िक पाउथुवारु आमे ईश्वर को धन्यवाद जनाओ एवं आमने दलगत भाव में आपण मानक निमंते विशेष संवाद गुड़िक प्रस्तुत करी आपण मानक निकट में प्रसार करने चाहूँ। कारण आम मैंने यही कार्यक्रम गुड़िक द्वारा आपण मानकर व्यक्तिगत जीवन, आपण मानकर पारिवारिक जीवन एवं आपणकर सामाजिक जीवन को सुदृढ़ एवं संगठित करने चाहूँ। आज आमे जो विशेष आलोचना आरंभ करिबा एई आलोचनाटी परिवार संपर्कित एवं एई आलोचना आमने परिवार ईश्वरंकर रचना। गोटिए परिवार ईश्वरंक द्वारा तैयारी करा जाइथिबा एक संगठन। यह जदिबा एक क्षुद्र शब्द, जदिबा एक छोट विषय भली लागुची, किंतु यह एक बृहत योजना यह माने जानिबा दरकार। गोटे परिवार एवं आमे समस्ते कौनसी ना कौनसी भाव में गोटे परिवार रे माने अंतर्भुक्त अच्छु। हुए तो गोटे परिवार रे मु जणे बापा ही पारे, गोटे परिवार रे मु जणे माँ ही पारे, गोटे परिवार रे मु जणे पुओ किंबा झियो ही पारे, किंबा गोटे परिवार रे मु जणे जेजे बापा किंबा जेजेमा ही पारे। गोटे परिवार रे आम मानकर भिन्न भिन्न प्रकार भूमिका, भिन्न भिन्न प्रकार कर्तव्य सबू रही एवं यही समस्त कर्तव्य तुलेइबा पाई ईश्वर आम मानकु गोटे जगार संगठित करिसंती। मूल विषय आजिर आलोचना रे आमे आलोचना करूचु जे गोटे परिवार यह आपण मानक द्वारा गठन करा जाइथिबा एक अनुष्ठान किबा एक दल नुहे, किंतु यह ईश्वरंकर रचना, ईश्वरंक द्वारा तैयारी करा जाइथिबा एक विषय। यह मु काहेकि कहूची प्रकार जे यह ईश्वरंक द्वारा रचना बोली, कारण जेतेबेले निज परिवार विषय रे आमे आहुरी अधिक बुझिबा एवं जानिबा, ताहले निजर परिवार विषय रे आम मानकर जत्नशीलता आहुरी टिके बढ़ी जिवो, आहुरी दायित्व आम मानकर आहुरी टिके बढ़ी जिवो। आमे आम परिवार को आहुरी गुरुत्व भाव रे आमे दृष्टिपात करि परिबा एवं निज निजर दायित्व को आमे संपन्न करि परिबा। मु जे प्रकार आपण मानकु कहूची बारंबार, एई परिवार हुए तो जने जदि वयोज्येष्ठ अछंती से माने भाबुथिबे जे एई परिवार आम द्वारा गठन करा जाइछि। जने बापा भाबुथिबे एई परिवार मो द्वारा गठन करा जाइछि एवं परिचालित हेउछि। जने माँ भाबुथिबे जे एई परिवार रो जत्न मु नउछि। पिला माने भाबुथिबे जे एई परिवार रे आमे अंश विशेष अटु, किंतु एई परिवार ईश्वरंकर रचना। ईश्वर आपण मानकु गोटे जगह एकाठी करिसंती, तेणु ईश्वरंक द्वारा परिचालित हवा विषय निमंते आम मानकु जत्नवान हबाकु हबो। देखंतु, ईश्वर जेतेबेले कौनसी विषय को जोड़ी दियंती, तार अर्थ से जोड़ी हेइथिबा विषय को आमे भांगी पारिबा नाही कौनसी मते। कारण प्रत्येकटी परिवार पाए निर्दिष्ट भाव में कौनसी नियम अच्छी, कौनसी प्रकार एक श्रृंखलागत अभ्यास प्रत्येक परिवार रे अच्छी। तेणु ईश्वर को दृष्टि रखी ए परिवार प्रति आम मानकर कर्तव्य को आम माने जानिबा को हेबो। दुईटी विशेष भूमिका गोटे परिवार रे रहे एवं ए परिवार रे विशेष भूमिका होची स्वामी एवं स्त्रींकर।
এই স্ୱାମୀ ଏବଂ ସ୍ତ୍ରୀ ଦୁଇ ଜଣ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପରିବେଶରୁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପରିବାରରୁ ସେମାନେ ଏକାଠି ହୁଅନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏହି ସତ୍ୟତାକୁ ଅନେକ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରିପାରୁନାହାନ୍ତି। ଅନେକ ସମୟରେ ସ୍ୱାମୀ ଘରର ଲୋକ ଏବେ ବି ଭାବନ୍ତି ଯେ ସେ ପର ଘରର ଝିଅ, ପର ଘରର ଲୋକ, ଆମ ଘରକୁ ବୋଲି ଆମେ ଭାବୁ। କିନ୍ତୁ ପବିତ୍ର ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ବାଇବଲ ଆମମାନଙ୍କୁ ଏକ ବୃହତ୍ ଚିତ୍ର ଏବଂ ଏକ ଶକ୍ତ ବିଷୟ, ଏକ ଦୃଢ଼ ବିଷୟ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କରେ ଯେ ଏହି ଉଭୟ ସ୍ୱାମୀ ଏବଂ ସ୍ତ୍ରୀ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ମିଳିତ ହୁଅନ୍ତି ବା ଏକାଠି ହୁଅନ୍ତି, ସେହି ସମୟରେ ସେମାନେ କି ପ୍ରକାର ରହିବା ଉଚିତ ତାହା ବାଇବଲ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କରେ। ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରେ ଏହି ବାକ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଆହୁରି ସବଳ କରିବ। ମୁଁ ତାହା ଆପଣମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ପଢ଼ିବି। ଆପଣମାନଙ୍କ ଭିତରୁ ଅନେକ ଏହି କଥା ଜାଣିଥାଇପାରନ୍ତି, ଅନେକ ଏ ବିଷୟରେ ଜାଣି ନ ଥାଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ପଢ଼ିବି। ତାହା ଆମମାନେ ବାଇବଲର ପ୍ରଥମ ପୁସ୍ତକ ଆଦି ପୁସ୍ତକ ତାର 2 ଅଧ୍ୟାୟ 24 ପଦ ମୁଁ ପଢ଼ିବି। এই জায়গায় এই প্রকার লেখা অছি, এথি নিমন্তে মনুষ্য আপনা পিতামাতাঙ্কু ছাড়ি আপনা ভার্যাঠারে আসক্ত ହେବ, ଆଉ ସେମାନେ ଏକାଙ୍ଗ ହେବେ। এই ଦ୍ୱିତୀୟ ଅଂଶକୁ ଆପଣ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣନ୍ତୁ। এই ଜାଗାରେ ଲେଖା ଅଛି, ସେମାନେ ଆପଣା ପିତାମାତାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ସେମାନେ ଦୁହେଁ ଏକାଙ୍ଗ ହେବେ ଏବଂ ପରସ୍ପର ପ୍ରତି ଆସକ୍ତ ହେବେ। এই ଦୁଇଟି ବିଷୟ, ପରସ୍ପର ପ୍ରତି ଆସକ୍ତ ହେବା ଏବଂ ସେମାନେ ଏକାଙ୍ଗ ହେବା। ଏକାଙ୍ଗ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ହେଉଛି ଏକ ଶରୀର ହେବା। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ ଦୁଇଟି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଶରୀର, ଦୁଇଟି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ମନୁଷ୍ୟ, ଦୁଇଟି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଲିଙ୍ଗଗତ ମନୁଷ୍ୟ ହେଲେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଏକ ହେବେ, ଏକାଙ୍ଗ ହେବେ, ଏକ ଶରୀର ହେବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପରିବାର ଆପଣ ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି, ଦୁଇ ଜଣ ଉଭୟ ସ୍ୱାମୀ ଏବଂ ସ୍ତ୍ରୀ ଏକାଙ୍ଗ ହେବା ବିଷୟରେ ଆମମାନଙ୍କୁ କୁହାଯାଉଛି। ଏକାଙ୍ଗ ହେବାର ଅର୍ଥ କ'ଣ ନା ଦୁଇ ଜଣ ଏକ ମନା ହେବେ, ଦୁଇ ଜଣ ଏକ ସ୍ୱଭାବ ବିଶିଷ୍ଟ ହେବେ। ଯଦିବା ପରସ୍ପର ଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସ୍ୱଭାବ ବିଶିଷ୍ଟ ଆମମାନେ, ଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଶରୀର ଧାରଣା, ଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଚିନ୍ତାଧାରା ବିଶିଷ୍ଟ ଲୋକ, ତଥାପି ଗୋଟେ ପରିବାରର ଆରମ୍ଭ ଆପଣମାନଙ୍କର ଦୁଇଟି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଶରୀର ଏକ ଶରୀର ହେବା ଆବଶ୍ୟକ। ସେତିକି ବେଳେ ଗୋଟେ ନୂତନ ପରିବାରର ଗଠନ ଆରମ୍ଭ ହୁଏ। ଅନେକ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଆମମାନେ ଅନ୍ୟ ଘରର ଝିଅକୁ ବୋହୂ କରି ନେଇ ଆସୁ, ଆମର ସେଇ ଚିନ୍ତା ରହେ ଯେ ସେ ବାହାରର ଝିଅ, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ପରିବାର ସେତିକି ବେଳେ ଆରମ୍ଭ ହୁଏ ଯେତେବେଳେ ଉଭୟ ପୁରୁଷ ଏବଂ ସ୍ତ୍ରୀ ସେମାନେ ଏକ ହୁଅନ୍ତି। ଆଜି ଆପଣଙ୍କ ପରିବାରକୁ ଏକ ଅଙ୍ଗ ହେବା ଦ୍ୱାରା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ଈଶ୍ୱର ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଚୁର ଭାବରେ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ। ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ।